जमादार झूठ तुम इतने मुझे डरते न मार मूंखां हक़ीक़त त पुछ न यार जमादार झूठ तॾहिं हुयमि जॾहिं मां पुलिस में हुयमि यार पर तुंहिंजे मामे ऐं मां जो ॿुधी यार मूंखे ॾाढो ॾुख थियो मां पुलिस मां इस्तीफ़ा ॾेई आयो आहियां यार ॻाल्हि ॿुध मूंसां पुलिस वारी चाल त कोन थो हली न मीर खान मुंहिंजो ज़मीर जागी पियो आहे मुंहिंजो मरण ऐं जीअण तोसां गॾु आहे यार तो जहिड़े यार सां मरण मुंहिंजे लाइ फ़ख्र जी ॻाल्हि आहे मीर खान फ़ख्र जी जे इहा ॻाल्हि आहे न त पोइ अॼु इम्तिहान अथई मुंहिंजी मंग ऐं मुंहिंजे घर जे ॿियनि भातियुनि खे पाण सां गॾु कमाल ख़ान जे बंगले ते वठी अच जेसिताईं मां घोड़ो तयार थो कयां वञ शाबाश हाँ मीर खान वञ देर निकल टाइम ना है हल चलिए मुझे बैठ हल मारा कदम यादी खामोश सारी इज्जत थी मिट्टी में मिलाए और वञो मथे वञी मोर्चा संभालियो जेकॾहिं कोई भी अचे न त बमन सासली उड़ाए छॾियोसि जेकॾहिं तव्हांजी गोलियुनि ऐं बमन खां केरु बची वियो न त मां तव्हांखे उड़ाए छॾींदुसि मलवी निगाह बड़ा अरे कुंवार भी असांजी त घोट भी असांजो तूं बड़ा निगाह मीर खे मौला न मारे तव्हां मरवान मीर खे नथा मारे छॾो मीर खान रहीमजान पहुंची विया
मीर खान अकेलो ना है। तो छा कयो ही तो मीर खान वडड़न सच चयो आ न 100 साल जी ज़िल्लत जी ज़िंदगी खां एक ॾींहं जो इज्जत जो मौत बहितर आहे। तो यार मथां सिर कुर्बान थियो इन खां वधीक कहिड़ी खुशनसीबी आहे। इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। दुनिया उठाने चले मीर खान हमेशा तो साथ ॾिनो मीर खान तो मुझे पुट के मारे मुझे दुनिया उजाड़े छॾी मीर खान मुझे दुनिया उजाड़े छॾी मूंखे माफ़ कर मीर खान माफ़ कर। तूं माफ़ीअ जे लाइक़ ई नाहीं जेको पंहिंजनि जो न थियो सो मुंहिंजो कीअं थींदो मरण लाइ तयारु थी गद्दार। सलमा ही तो छा कयो सलमा। मीर खान मोहब्बत मथा सिर कुर्बान कयो था बस मां तोखे चयो न मां तुझे मथा कुर्बान थी वेंदा। हाँ ॾींहुं अची वियो मीर खान हिनखे मार
इनके कुत्ते जी मौत मार जी मुझे रूह के सुकून मिले इनके चीचलाए मारे मारे से इनके ना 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 नवेदे चुच्चा सूबेदार इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन मरला तैयार थी चुच्चा सूबेदार तू चौंदो इन तो मुझे अख में सूअर जो वार आज तो के मां दुनिया में उड़ाए तो छड़िया तो मुझी दुनिया उड़ाए छड़िया सलमा मां वाकई इनके कुत्ते जी मौत मारी दुस चिचलाए मारी दुस मरला तैयार थी जो नाला सूबेदार जमाल और चच्चा जगड़ मुझी अक्स में जम सूरज युमान चच्चा सूबेदार तुम्हारी मां सही चौथी तुझी अख में सूअर जो वारा तो जेड़ा सूबेदार इन वडेर नहीं सरदारन जे हथा चंद नोटन ते विकामजन था पर हिन सिंध धरती जा कई सूबेदार पाजी फर्ज शनासी था पाजी जान भी कुर्बान करे छदन था वे बहादुरन उनके सलाम पर तू नोटन दे विकामड़ा सूबेदार है अज दिस कुत्ते जी मौत मो पियो है केर भी तुझो वाली वारिस ना है केर भी तुझो वाली वारिस ना देख तू इज्जत बेगम घणा ॾींहं तो माण्हुनि खे बेइज़्ज़तो कयो आहे अॼु हथी कीअं आई मीर खान मुंहिंजो नालो इज्जत बेगम आहे मां चङनि भलनि खे बेइज़्ज़तो करणु ॼाणा तो ही सुठो न कयो अथई सुठो और ज़ात ते हथ खणण वारनि खे मीर खान लानत विझंदो आहे मारण ई मरण त परे जी ॻाल्हि आहे जेकरे तू मर्द हुजी हाणे त तोखे मां सेकंड में मारे विझां पर छा कयां औरत ज़ात तई तोखे मां न मारींदुसि हीअ मारींदई अगर तू बहादुर ऐं मर्द माण्हू तो पाण खे सदाए त तू गोली हला हिन पिस्तीअ खां न माराए मां पिस्तड़ी आहियां तो पोइ मरण लाइ तयार थी वञ इज्जत बेगम घणा ॾींहं तो माण्हुनि खे बेइज़्ज़तो कयो अॼु पई पाण लाश बेइज़्ज़तो थी करे
अच परी अच मीर खान वाकई तो कमाल सा केस कर चलियो खत्म थियो कमाल खान तो मुझे खानदान सा की सकया सब खां पहिरीं मुझे पीउ खे मारे उन खां पोइ सालार खे माराई उन खां पोइ मुझे मासूम सोट करमली खे माराई ऐं मुझे मासूम सोट जंहिंजे हथनि ते मेहंदी लॻण वारी तीनूअ खे चई करे उनजो बि सिर खणाई मुंहिंजो मामो मुंहिंजी माउ कब्रिस्तान कुल पढ़ण विया फातिह करण विया तो उन्हनि खे कब्रिस्तान में ख़तम करे छॾी उन्हनि खे गोलियुनि सां परूण करे छॾी अॼु ॾिस ही लाश तूं पाण बि मोह पियो आहीं दुश्मनी चङी ॻाल्हि न आहे दुश्मनी चङी ॻाल्हि जंहिंमें इंसान ज़ात क़त्ल थिए उन जूं हयातियूं खसिजी वञनि ज़माने वारो संत धरती त अमन जी आहे हिन ते क़त्लेआम न कयो जे क़त्लेआम कयो था त हीउ अंजाम ॾिसो था लाशनि जा ढेर अॼु दुश्मनी जो दंग थी वियो आहे परी दुश्मनी जो दंग थी वियो आहे मीर खान अॼु त ख़ुशी जो ॾींहुं आहे पंहिंजा सभु दुश्मन जो ख़तम थी विया आहिनि बिल्कुलु सही थी चई परी मूंखे दुख हिन ॻाल्हि जो आहे सलमा न मरे हा सलमा मीर खान सलमा न मरे हा उनजे बदिरां मां मरी वञा हा सलमा न मरे हा चरी जे तू मरी हा तो मुझी शादी के साथ है हा तू चाहूंदी है ना हिन गिलाशन में भाकुर कट तो शादी कयो कमाल खान मु कसम खातो हो त तेज ताईं मां पंहिंजे पीउ जी क़बर ते कुल पढ़ण में तो सही ॾीओ ॿारण न वेंदी जेस ताईं तोखे मां ख़तम न कंदुसि ऐं दुश्मनी जो अंजाम पूरो न थींदो हे ॾिस परी लाशनि जा ढेर लॻाए छॾिया अॼु मां ज़माने जे साम्हूं सुरख़ुरू आहियां पंहिंजे पीउ जो पलांत बि कयो आहे पंहिंजे मारोट जो बि पलांत कयो आहे पंहिंजे मामे जो बि पलांत कयो आहे पंहिंजी मिठड़ी अमड़ जो बि पलांत कयो आहे पंहिंजे सोट जो बि पलांत कयो आहे पंहिंजी मासूम सोट जो बि पलांत कयो आहे उत त हलो कब्रिस्तान हली कुल बि पढ़ाऊं कब्रनि ते ॾीओ बि ॿारियो